प्रेम से बोलो श्री रामचंद्र भगवान की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय। बिनु सतसंग न हरि कथा, तेहि बिन मोह न भाग। मोह गए बिनु राम पद, होई न दृढ़ अनुराग। गिरिजा संत समागम, सम न लाभ कछु आन। बिनु हरि कृपा न होई सो गावही वेद पुराण, गावही वेद पुराण। मानुष तन अनमोल है, मिलई न दूजे बार। पाका फल जो गिर गया, बहुरी न लागे डार, बहुरी न लागे डार। सियावर रामचंद्र की जय। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जम्मो हमर वीडियो देखन हमर भाई बहिनी मन ला बहुत बहुत धन्यवाद। आप सबके सादर चरण कमल म मैं सीजी चंदू आप सब झन के सादर चरण कमल म सादर चरण छू के प्रणाम करत हव, स्वीकार करके आशीर्वाद जरूर देहव। आव पार ब्रह्म परमेश्वर अखिल ब्रह्मांड नायक मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री रामचंद्र जी के बहुत ही सुंदर हमर ऊपर कृपा होहे कि आप मन के बीच में सुंदर ओकर भक्ति भजन लगाए के सौभाग्य मिले भैया हो। आव आज एक बहुत ही प्यारा सा भजन आप मन के लिए लाए हव। ये भजन ला आप मन जरूर सुन करके जाहव। देखो भैया हो, थोड़ा भी समय मिलथे त भगवान के भक्ति मन ला जरूर लगाए करो, भगवान के भक्ति ल जरूर गाए करो। ये काया के कोई ठिकाना नहीं है। त आप बहुत ही सुंदर भजन के आनंद लेखन। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की। राम नाम गाले, हरि म मन लगा ले। राम नाम गाले, हरि म मन लगा ले। जिनगी ला सजा ले भैया मोर, हिरदय म बसा ले संगी मोर। जिनगी ला सजा ले भैया मोर, हिरदय म बसा ले संगी मोर। सुबह शाम गाले, हरि म ध्यान लगा ले। सुबह शाम गाले, हरि म मन लगा ले। जिनगी ला सजा ले भैया मोर, हिरदय म बसा ले संगी मोर। सुबह शाम गाले भैया मोर, हिरदय म बसा ले संगी मोर। का रखे हे तन म संगी, झन कर गुमान भैया, झन कर गुमान। जय हो। का रखे हे तन म संगी, झन कर गुमान भैया, झन कर गुमान। उड़ जाही ये तन के सुवना पंछी कस समान भाई, पंछी कस समान। धरम करम कर ले, नाम तैं कमा ले। धरम करम कर ले, नाम तैं कमा ले, जिनगी ला सजा ले भइया मोर, हिरदय मा बसा ले संगी मोर। राम नाम गा ले भइया मोर, हरि गुन गा ले संगी मोर। राम नाम ला गावत गावत तरगे तुलसीदास भाई, तरगे तुलसीदास। राम नाम ला गावत गावत तरगे तुलसीदास भइया, तरगे तुलसीदास। तरगे सबरी दाई संगी, तरगे मीरा बाई भइया, तरगे मीरा बाई। सतसंग मा जाके हरि के गुन ला गा ले, सतसंग मा जाके हरि के गुन ला गा ले। राम नाम गा ले भइया मोर, हरि मा मन लगा ले संगी मोर। जिनगी ला सजा ले भइया मोर, हिरदय मा बसा ले संगी मोर। राम नाम गा ले भइया मोर, हरि मा मा ले भइया मोर। जिनगी ला सजा ले भइया मोर, हिरदय मा बसा ले संगी मोर। राम नाम गा ले भइया मोर, जिनगी ला सजा ले संगी मोर। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय। त संगवारी हो, आप मन ला हमर भजन कइसे लगिस, नीचे कमेंट करके जरूर बताहव। बहुत सुंदर सुंदर भगवान के अमृतमय कथा भजन मोर यूट्यूब चैनल म आत रथे, त देखे सुने बर झन भुलाय करव। अउ आपके अपन यूट्यूब चैनल सीजी चंदू लाइक करे करव, शेयर करे करव, सब्सक्राइब जरूर करे करव। त आज सुनथन भगवान के बहुत ही सुंदर सा प्यारा सा अमृतमय कथा ला। प्रेम से बोलो श्री रामचंद्र भगवान की जय। सियावर रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। का लेके तैं आए जग मा, का लेके तैं जाबे। खाली हाथ आए भइया, अउ खाली हाथ जाबे गा। झन कर गरब गुमान तैं, झन कर गरब गुमान तैं। ये चोला के नइ हे ठिकाना गा। हरि नाम ला गा ले भइया मोर, तोर तर जाही नइ के ठिकाना गा। प्रेम से बोलो श्री रामचंद्र भगवान की जय। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। बिनु सत्संग न हरि कथा, तेहि बिन मोह न भाग। मोह गए बिनु राम पद, होई न दृढ़ अनुराग, होई न दृढ़ अनुराग। सियावर रामचंद्र की जय। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम। परम सम्माननीय, परम आदरणीय पारब्रह्म परमेश्वर सच्चिदानंद राघव मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री रामचंद्र जी के अमृतमय कथा अनुरागी जतेक भी मोर यूट्यूब फैमिली हव, आप सब झन के सादर चरण कमल म सीजी चंदू मानसरोवर मानस मंडली के तरफ से सादर चरण छू करके प्रणाम जात हे भैया, स्वीकार करके आशीर्वाद जरूर देहा। आव, बहुत ही सुंदर आज के जौन हे हमर सौभाग्य मिले हे भगवान के भजन कीर्तन ला आप मन के बीच में सुनात हन। त संगवारी हो, वैसे तो भगवान के कथा हरि अनंत हरि कथा अनंत कहे गे, भगवान के कथा के जौन हे महिमा के पार कोई नहीं पा सके। बस थोड़ा बहुत भगवान की मति अनुसार हमन आप मन ला अपन हरि के कथा सुनाए के छोटा सा प्रयास करबो। त आव चौपाई की ओर आगे बढ़थन। राम नाम अस नाम नहीं, तीरथ बड़ा प्रयाग। अउ गंगा यमुना सरस्वती जो पावे बड़ भाग। जो सुख धाम राम अस नाम, अखिल दायक लोक विश्राम। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय। संगवारी हो, भैया हो, भगवान श्री रामचंद्र जी के नाम के समान कोई नाम नहीं हे। भगवान के नाम ले म जौन हे, जेखर नाम ले मात्र से जौन हे सारा संसार सुख के अनुभव प्राप्त करथे, सुख ला प्राप्त करथे। ऐसे परम जौन हे सच्चिदानंद राघव भगवान श्री रामचंद्र जी के भजन ला गाए करव संगवारी हो। ये चोला के ठिकाना नहीं हे, चाहे सुबह गा लव, चाहे शाम गा लव, लेकिन हरि म ध्यान जरूर लगाए करव। का रखे भैया तन म संगी हो, हमला गरब गुमान नहीं करना हे। उड़ जाही ये तन के सुवना पंछी का समान कहे गे हे। न वाकई में भैया उड़ जाही, एखर कोई ठिकाना नहीं हे। ओखर लिए धर्म करम कर ले, नाम ला कमा ले अउ जिंदगी ला सजा ले भैया। काबर के राम नाम ला गावत गावत जौन हे तुलसीदास जी तर गए, तर गए, हमर सौरी दाई तर गए हे, मीरा बाई तर गए। त सत्संग में जा करके भैया हरि के गुण लगाना हे अउ राम म ध्यान लगाना हे। सुंदर मानस गंगा के धार बहावत हे, सब झन डुबकी लगाना हे अउ तन मन धन दोनों ला जौन हे भैया धोवाना हे, है ना? तुलसी जौन हे बाबा गोस्वामी तुलसीदास जी जौन हे कहे हे, ज्ञानी जौन हे अउ सुन ले राम कहानी, ऐसे जौन हे कहे गए हे। त भैया थोड़ा भी समय मिलथे भगवान के भक्ति मन ला जरूर लगाए करो। हमर वीडियो आप ला अच्छा लगथे त हमर यूट्यूब चैनल सब्सक्राइब जरूर करे करव। त आव संगवारी हो, आज के भजन कीर्तन ला यहीं से समाप्त विश्राम करथन। आगे फिर आप ला बहुत सुंदर एक नवा भजन कथा के साथ मिलबो। तब तक के लिए सब ला जय श्री राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर यूट्यूब चैनल सब्सक्राइब जरूर कर ले। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय।